मुझे पार कर पहुँची गली भीतर को जीवा देख गाँ गहली केमती चलुले सब आगु से मूर्ति सब तैयारी देख देख ये पाठ पढ़ौची अच्छा पाठ पढ़ू हाँ हाँ लो दीदी दीदी किए कौन कौन से गुणिया गुणी करुची गुणी ना खेलुची बाटी ये बाटी खेलुची बाटी खेलुची पानी गाधव भाव ये धान लेके जाउची देखो तू कांदर गोटे छुआ धरिके जाऊ धान मुंडा धान काट जाऊ जूम करके ये पोटल नाही ये छुआ को से कुछ ओ ये पोटल के गछ आनिबो से बसी कौन है भाबुती तारा प्लास्टिक बोतल हो केड़े सुंदर फूल बनई पार्क साई बाबा केड़े सुंदर गुलगुलिया हाथी चुआटा आईता माता से ठिया आईता से गोटे हाथ धरी पेंटू धरती गोटे हाथ धरी पेंटू धरती चाली चाली थकी गनी टे बसी जाई प्रज्ञा कुटीर लाइट दे कौन सर केते बड़ आकार कपुल मान अच्छा आई सब बुलिया बुझे देखे इे देखे नौ से टिपिक हरण मारिक नौ चलुन जाई परिबो हाँ पोलर जाई परिबो पड़ी जीवन कि पड़िबो काई नहीं नहीं था बढ़िया रकम देखे गोटे माइकटा जाल नहीं जाऊँ ये बाछुरी थोई थे गाई क्या क्षीर खाइब बोले या ना आड़ी दौती बाछुरी धरी जाल ना रांधे ऐसे माइपीटा कूअर पानी काढ़ुचे बगटे दुईटा तीन टा बग बही घर पानी कखार ओला बड़ी पारे घर ये घर पानी कखार केत वर्ष ला पानी कखार टंगा है कदली गछ देखे घर घर ये टंगा सब जिन दरब है पानी कखार दुईटा टंगा गोटे देख घर गोटे बहुटे पूजा करुचे बृंदावती पूजा करुचे पानी ढालुचे बृंदावती उपर पानी ढालुचे चुली आई डबल चुली देखे डबल चुली से डबल चुली फेसा है चुली है अरटर तैयारी हम घर द्वार से गाड़ी केड़े सुंदर गाँ है कौट
कोठी गाई बाछुरी पिउछु कोठी आडी बाँधुछु कोठी कुअरु पानी काढुछु कोठी पानी टङ्गाइछु कोठी गाईके अरुवा चाउଳ दउछन्ति कोठी गाईके घाँस पकाउँछन्ति कोठी माइक काठ नेइकि जाउँछन्ति ଆଉ ଗୋଟେ କୋଉଠି ମା ବୋଉଟେ ଗୋଟେ ବୃନ୍ଦାବତୀ ପୂଜା କରୁଛି ସେଠି ଗୋଟେ ରହିଲା ଏଇ ପ୍ରଜାପତି ସେଠି ଗୋଟେ କୁମାର ରାଣୀ କରୁଛି ସବୁ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି ଚିଲା ହେଇ ପୁଅ ଝିଅ ସବୁ ହେଇ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି କ'ଣ ହଉଛନ୍ତି ନା କୁକୁର କ'ଣ ମାଙ୍କଡ଼ ଛୁଆଟେ ଧରିକି ବଇଛି ମାଙ୍କଡ଼ ତା ଛୁଆକୁ ଧରି କାନ୍ଧରେ ପକେଇ ଯାଉଛି କୁକୁର ଆଗରେ ମାଙ୍କଡ଼ ଛୁଆ ବଇଛି କୁକୁର ଆଗରେ ମାଙ୍କଡ଼ ଛୁଆ ବଇଛି ଏଠି ତିଆରି କରୁଛି ଲୁହା ନିଆଣରେ ହାଣୁଛି ସେଇ ତାଙ୍କ ଘର ସବୁ ଚାଲୁଛି ସେ ଷ୍ଟୋଭ୍ ହେଇବାଗା ହେଇଛି ଖଣ୍ଡିଆ ଷ୍ଟୋଭ୍ ଧରିକି ପାଣି ବୋବେଇକି ନେଇକି ଯାଉଛି ଅନା ସେଠି କାହିଁ ଏଠି କେହି ଲୋକ ନାହାନ୍ତି ସେ ଘର ସବୁ କରିଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ଆଉ ସେ ଚୁଲି ସବୁ ଭାଙ୍ଗିଯାଏ ମାଇପିଟା କୁକୁଡ଼ା ମାଇପିଟା ନା ମିଣିପିଟା ଭାଇ ମାଇପିଟା କୁକୁଡ଼ା ପୁରେଇକି ଦିଟା ଆଉ ଏଠି ଏଇ ଦେଖ ଏଇ ତ ରହୁଛନ୍ତି ଏଠି ଏଇ ଧାନ ରହୁଛନ୍ତି ଏଠି ଧାନ ରହୁଛନ୍ତି ସେଠି ଏଇ କ'ଣ ବାଜା ବାଜୁଛି ଏଇ ନାଚ ବାଲି ହେଇ ସେ ଆଦିବାସୀ ମୁଣ୍ଡା ନାଚ ନାଚୁଛନ୍ତି ଇଏ କ'ଣ ଭାଇ କୋଉଠି ବାଟ ହେଲେ ଗେଲା କରୁଛୁ ମା ଲୋ ଗେଲା କରୁଛୁ ତୋ ବୋଉ ଧରିଛି ତତେ କାକା ହେଇଥା ମୋ ଘୁନାଲ ମୋ ଝୁନଝୁନିଆ ମୋ ଘୁନଗୁନିଆ ମୋ ଘୁନଗୁନିଆ ଥା ଦେଖୁନ ତା ବାପା କେମିତି କାନ୍ଧରେ ବସେଇ ତା ପୁଅକୁ ମା ଲୋ ବାପା ଲୋ କାନ୍ଦ ହେଇଛୁ କାନ୍ଦ ହେଇଥା ସେଠି ଇଏ କ'ଣ ଇଏଟା କିଏ ସେ ହେଲେ ଇଏ ଗୋଟେ ତାନ୍ତ୍ରିକ ବଳି ଦଉଛି ମଇଁଷି ଆଣିଛି ବଳି ଦେବା ନାଗି ଯା ଖାଇଲ ଏ ଘର ତ କିଛି ନାହିଁ ଚାଲ ମୁଁ ହିଁ କଳାହାଣ୍ଡିଆ ହଉନି ଧାନ କୁଟଲାଟା ଢିଙ୍କି ଭାଙ୍ଗଲାଣି ହେଲେ ମା ସେ ଢିଙ୍କି ଭାଙ୍ଗଲାଣି ବଇଛୁ ମନ ଦୁଃଖ କରିବା ବଇତା ଏଇଆ ଢିଙ୍କି ହେଇ ଛୋଟ ମୋର ଗାଁଟି ଏବେ ଶେଷ ତମକୁ ଓହ୍ଲା ହବନି ସେନ୍ ବସିବ ଆଜି ଓହ୍ଲେଇବନି ମତେ ତୁ ବୁଢା ମୁଟେ ଓହ୍ଲା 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 କୁଲାରେ ଜଗନ୍ନାଥ କୁଲାରେ ପଦ୍ମ ଫୁଲ କୁଲାରେ ଶିବ ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଛତୁ ଗଛ କେମିତି ହେଇଛି ଫଳ ନାହିଁ କି ଗଛ ମୁଁ ଜାଣିପାରୁନାହିଁ ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣମାନେ ଟିକେ କହିବେ ହେଇ ଦେଖନ୍ତୁ କେଡ଼େ ସୁନ୍ଦର ଗୋଲାପ ବଗିଚା ହେଇଛି ସେଠି କଦଳୀ ଗଛ ନା କ'ଣ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଫୁଲ ଛିଡେଇବ ତମକୁ ଜେଲରେ ବସେଇବେ ହଁ ଆଲୁ କରିବେ ନା ଯିବା ତାହେଲେ ସେ ଘରେ କ'ଣ ଅଛି ଦେଖିବା ଏଇ ବବୁଲ ତାର ବୁଲୁ ନେଇ ଠିଆ ହେଇଛି ଖସି ପଡ଼ିବା ୱାଓ
କେମିତି ପାଣି ଦେଉଛନ୍ତି ଟିକେ ଧୋଇ ଦେଖ ସେ ଗାଧୋଉଛନ୍ତି ଦେଇ ସେଇ ନାଇଁ ସେ ପାଣି ଦିଆହେଇଛି ବା फूल बोतल केड़े सुंदर फूल तैयारी करते देख ओ आटिया पूरा टायर केड़े सुंदर कार्टून तैयारी करते देख बोतल फूल को देख लो यही देखुना केड़े सुंदर गछ लगे लो मन खुशी हो जाऊँ देखिले पेट पड़ी जाऊँ मन खुशी हो जाए बुले सांग मैंने शुणु ये भागीरथी पार्क बड़ सुंदर जगह 30 टंका गले कौन हम देखा मनोरंजन जिन सब या देखी देखी मन खुश होगा बुली बुली गोड़ भी थकीगला मैंने आसतु बुलिक थर जातु देखु भवानीपाटना केमी भागीरथी पहाड़ है बुलावे सरला मु घर को चल The wind hums soft.